नारी हवे देवी अवतार। नारी हवे देवी अवतार। ए नारी हे देवी अवतार वो बाई। नारी हे देवी अवतार। नारी हे देवी अवतार वो बाई। नारी हे देवी अवतार वो बाई। नारी हे देवी अवतार। ये का चरित्र हे दाई? ये कार्तिक पूर्णिमा चरित्र हे बाई। ये दाई। आ मेरी बाहों में। का? कहत हों। चल हट। हटों नहीं, डट के रहूं। हाँ? ते समझ जा कि ये बेशरम फेर आगे कहिके। आ मेरी बाहों में, अब तेवर दिखाना छोड़ दे, दिल को दिल से जोड़ ले, दिल को जलाना छोड़ ले। यकीन कर मेरी मोहब्बत पे, यकीन कर मेरी मोहब्बत पे, खुशहाल कर दूंगा। अच्छा। तेरी चाहत की जिंदगी में मालो माल भर दूंगा। सफेद साड़ी में जब तुम लाल बिंदी लगाती हो। क्या बोले? सफेद साड़ी में जब तुम लाल बिंदी लगाती हो, कसम से एम्बुलेंस नजर आती हो। क्या बात है। अरे वो घायलों को ले जाती है और तुम घायल करके जाती हो। सुनो ना भाई, मैं तुम्हें अपनी निगाहों से ओझल कभी होने नहीं दूंगा। क्यों? मैं तुम्हें अपनी निगाहों से ओझल कभी होने नहीं दूंगा। इधर आ, तुम्हें इतना प्यार दूंगा, रात को सोने नहीं दूंगा। मरबे रे, मरबे रे, मरबे रे। मरहूं तो मरहूं रे, लेकिन एको झन ला बदनाम करके मरहूं। मेरे ख्वाबों में तू आए तो रंगीन शाम हो जाए। सच? मेरे ख्वाबों में तू आए तो रंगीन शाम हो जाए, और थोड़ी सी तू मुस्कुरा दे ना तो मेरा काम हो जाए। ए कंवारी मोटियारी, तैं कर ले चिन्हारी, तैं मारे जवानी के जोर। अरे मन मोर मोहा गे, अउ दिल ललचा गे, चेहरा गजब के हे, चेहरा गजब के हे तोर। तोर रेंगे मा मोर लार टपकथे, हंस घलो रच रचाथे। मन मोर मोहा गे, अउ दिल ललचा गे, चेहरा गजब। तेरे इश्क में पागल। चुप बे। सब करबे त करबे, मोर करा गुड़ुर नइ करबे, बड़े-बड़े सांग मन तैयार हे। ये दाई, ये दाई, हाय। सच ल बता, काय पिरात हे? मैं नइ सकों दाई, मैं नइ सकों दाई, मैं नइ सकों दाई। ते सकना बाई, ते सकना बाई, ते सकबे उपन। तुम दोनों के करस्ताई देख के मैं साइड हो जाऊं, तुम निपटो। का होगे? काला नइ हे भगवान, मैं कहाँ-कहाँ आगे बहिनी, मैं कहाँ-कहाँ आगे या? देखत एकर मन के असगुन ला, सुनत एकर मन के गोठ ला। ऐसे-ऐसे लवारिस लड़का मन हे आजकल गली खोर में कतकोन गिंजरत हे बहिनी, कतकोन गिंजरत हे। अउ हमर सही भोली भाली सीधी साधी लड़की कहीं देख ली ना, तब हम गोटी मारही, इशारा मारही, ओकर मुंह में आगी लगे ते मन हा। हेलो, तो कहाँ जात हो शरीफ मन? गा कि वो एकर मन के हरकत ला देखत हों ना तो मोर जी धक धक करत हे, मोर डर लागत हे गा, मोला डर लागत हे। आहा, हमला देख के धक धक करने लगा, मेरे जीरा डरने लगा, धक धक करने लगा। भाई, तोर जीरा धकधकात हे, आदमी ल देख के कोई आदमी धकधकाही? आदमी ल देख के आदमी नइ डराय। एक बात हे, जादा डर लागत हे न तोला, तो 8 दिन रहि जाबे, आ मोर अलमारी में। क्या बात रे अलमारी वाला। देखा तो बहिनी हो, मैं एक अकेली नारी प्राणी के जात हँव, अउ ये मन दू झन हे दाई, गौकी। चित्रसेन। काय? हमन ला दू झन कथे यार। अरे कितना परिवार वाला आदमी, दू झन कथे, बता मोर परिवार ला यार। मैं सुन डरे हँव। ये दू झन कहाथे भाई, अबे दिसंबर लगने वाला हे, दिसंबर से वहाँ महाशिवरात्रि तक से दू झन रथन, अउ दशहरा आथे ना तो छह सात झन घूमत रथे। ये देख। क्या बात रे परिवार वाला। हमर परिवार मन कैसे कवाली गात हे, सुनत हे। वो सुने? आई, उही परिवार के हरव। मैं हर नइ हों, ये दे हरे। वाह। रहा ले ले। महूं बाप के बेटी हरव। एकर मन के मति हे ना, एकर मन के दिमाग हा कतका गहिरी, कतका उछली में हावे। पहिली एकर मन के मति ल थई लेतों, तेकर पाछू एकर मन के मजा ल बताहूं ये गड़ौना मन के। आ ये गा ए। काय भाई? हमनी। हैं? हमनी। हमनी, हमनी, हमनी? हम तोर संग नहीं गा। ये कति करा होथे भाई, हमनी हा? आ ये गा ए। हमनी देखे हो। हैं? हैं? ए गा कथस? ए गा, भाटो, हाँ, पान खवा दे कथस। तोर दिमाग खराब हे? तोर दिमाग खराब हे। ए गा ए बाबू। हाँ, जा, देवर बाबू, जा, तोर भौजी बलात हे, जा। ए, आ जा देवर बाबू, तोर भैया के चाल ल देख कही, ओतके कही। काय? ए गा ए घर वाला। ते उटपुटान कथा जी, देखत हा जी? हैं? पर के डौका ला घर वाला कथा? तोर दिमाग खराब हे? कैसे? तोला अपन के घर वाला कहात हों, ये घर के घर वाला कहात हों। ए घर के घर वाला मैं हरों, अउ ते मोला घर वाला कथस, एला मोर बाई ह सुनही के ले 3 दिन ले मुंह ला ऊपर रही। कस गा? काय? तोला मैं पूछों। हाँ। तोला एको कनी लाज शरम लागथे के नहीं लागे गा? कतका बे? तोर मरे के बेर। मरे के बेर कथे। अब हाथा बे पगले असन। मरे के बेर लाज शरम लागथे नहीं कथे, बड़ा उटपुटान भाई। ठीक तो बोलत हे यार। त लाज शरम लागथे मरे के बेर। भाई, जब मरे के टाइम आही ना, इतना आनंद लागथे, बता नहीं सकों मैं। मरे के घनी शरम के डर नहीं हे। मरे के घनी आदमी हे राम, हे भगवान, छटपीट छटपीट होत हे, आनंद लागही रे पगले। आनंद लगथे। पांच देवता मिलके ओला पांच अमृत पियाथे कि भैया ये संसार ला छोड़ के जाने वाला हे कहिके। उही अमृत पानी हा शरीर में अंदर घुसथे, ठंडा लगथे, तो ओकर आत्मा हा ठंडा के रोड से सीधा सुख से निकल जाथे। त मरे के टाइम में का लाज लागही? बता। सुन तो गा। हाँ। इला बार-बार चिल्लात हों, ये काबर नहीं सुने गा? ये हे? हाँ। ओ नहीं सुने भाई। काबर? ओकर बोर्री ला भैंसा खुंदे हे। अबे! बोर्री ला भैंसा खुंदे, कान से भैरा होही पगले। काय? बोर्री ला भैंसा खुंदे, तेला पिरइस कि नहीं पिरइस गा? नहीं पिराय, ओमे एमडी चुहोथे ना। एमडी 2 दिन चुहा देथे, दू बूंद। ए चित्रसेन, काय? ओ बाई मोर सन कुछ बात बोलना चाहत हे, बीच में कैंची धर के बैठे बे, चक चक मारे जाथस। बड़ा अलकरहा आदमी हस यार, वो अपन जान के मोला तीर में खड़े हे, तें कइसे दुरिहा के आदमी हे कथस? मोला कब से चिल्लाथे, कब से आवाज लगा? ले जा, ते जा, ते जा। काय बाई, काय वो? गौकिन गा, ये तोर चेहरा ल देखत हंव, मोला अइसे लागत हे कि कोनो करा तोर संग मुलाकात होइस होही। अच्छा, अच्छा, अच्छा। जान पहिचान, चिन्हे चिन्हे असन लागत हे गा। मोला वो? ए, मोला चिन्हे चिन्हे सही लागत हे, देख। बढ़िया चिन्हे होबे ते। बता दे यार, कहाँ चिन्हे? बिल्कुल, ते बिल्कुल ओला राइट पहचाने होबे। का उही ला तो सोचत हंव मैं, कते करा मुलाकात होइस होही। ये गांव में नहीं रहे ना। कहाँ रहे? ये गांव में नहीं रहे। छोटे पुलिया देख के ओमे खुसरे रथे। अउ वो पुलिया के निकलती होइस होही, तोर ढुकती होइस होही ओमे अइसने। उही करा पहचाने होबे। मैं कितना सम्मान के साथ मोर नाम लेही करके तो बेइज्जती करे जात हे। अरे तेही गोठिया, बेइज्जती करथंव। का होगे बाई, काय होगे? छोड़ गा, ओकर बात ला लेके चलबे ना तो ते आदमी फंस के मर जाबे। का होगे, कुछ बोलबे तब? तोर घुंघरालू बाल ना, तोहिच ला खुले हे गा, तोहिच ला खुले हे गा। चित्रसेन। काय? ये बाई बाल में मोहा हे यार। चेहरा में नहीं मोहा हे। चेहरा में नहीं मोहा हे, बाल में मोहा हे, बता। तोर घुंघरालू बाल हे जी, तोला सहरावत हे। अउ तोर कइसे रे? हमर हा तो गोंदली भाजी हे, कोन सहराही हमर? चित्रसेन। हाँ? ये मोरे बाल ला देखे ते मैं इतना खुश, अब मोर परिवार वाला बाल ला देखे त ना जाने कितना खुश होही। तोर समस्त परिवार के घुंघरालू बाल? समस्त परिवार के यार। मजा मारे हो जी, जियत रहो रे, भेड़ी परिवार के हो। अबे। एकर असगुन ला देखत हों ना तो मोर एड़ी के तरवा में चघ जात। का होगे वो? का नहीं का कर डरेंव असन लागत हे मोर जी हा। कइसे होगे? ये कतका पैसा वाला हे, जइसे स्टेज में कदम रखन नहीं पाए हों, मोला पैसा देखात हे, नोट देखात हे, इशारा मारत हे भाई। अबे इधर, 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 इधर। काय? अभी नाश्ता करे में पैसा नहीं हे कि वही बाई पैसा दिखात हे बे? हाँ, दिखाए हों मैं। अउ दिखाए हों बोलथस? हाँ जी, हाँ जी, डराहूँ काबर जी? अरे, मैं पढ़े लिखे के कमजोर हूँ। ओला मैं जानत हूँ, बाई नहीं जानत हे। पिथौरा में एक बार मार खाए हूँ मैं। काबर रे? वो दुक्की के नोट पड़े रहिसे, ओला टप ले बिनेंव। हाँ। अहो, लेके देंव ना, ते बिस्कुट दे कहिके। हाँ, हाँ। ओला फाड़ दिस, एक तमाचा दिस। नोट ह नकली होही। हाँ, त एला अभी चहिच कर पाए हों, कन घुचिस हे तेकर कर। ते फेर पागे रे? फेर पागे कथे, मैं ओकर कोशिश में रथों पाए के। समझे? ऊपर लाल। हाँ यार। ए माई लोगन ला मैं नोट देखाहूँ त ए बस्ती वाला मोला चूमही। चूमा नहीं रे भाई, सामने में तालाब हे तो डुबा डुबा के मारही। तालाब में नहीं, इकर मारही। हाँ जी। समझे? हाँ। एला ते समझ में मोर बात ना तो पढ़े लिखे नहीं हो। हाँ। एक बार धोखा खाए हों कइसे पूछे भर। दोबारा धोखा नहीं होना चाहिए करके। पूछे भर के हम। कइसे पूछे यार? ए बाई। हैं? चलत हे कि नहीं चलत हे? ए बाई, चलत हे कि नहीं चलत हे? त बाई ह चिटपोट नहीं करिस, ढेरिया दिस, त मैं समझ गेंव। काय समझ गे यार? एकर कंपनी ह बंद हो गिस होही। अरे कंपनी वाला, एला समझा, एला बोल, अभी आके मोर चरण में गिर के क्षमा के भीख मांगही ना, तब तो तुम दोनों ला क्षमा के भीख दे दूँ। नहीं तो ऐसे सराप दूँ कि जा सुअर बन जा, तो सुअर बन जा, मतलब सूरा। हमर सती राज में सती तो मामूली समझथो। अब बनत हे यार। कोशिश कर, बनत हे। कोशिश कर कथे यार। कइसे? ये बाई सती नारी हे मोर भाई। सती नारी हे? माँ कसम रे। एकरे घर में राजा इंद्र ह 12 बजे रात के पेले रहिस होही। अरे यार। काय? वो सती नारी नहीं। काय सती? ये दोनों झन ला सराप दे दो तो सुअर बन जाहू कथे, सूरा। सूरा बन जाबो? हाँ यार। वो तो मुक्त हो जाबो ये जोनी ले। कइसे रे? मस्त गाँव वाला 4 बजे सुत के उठे नहीं रही, तीरे तीर ले पूरा चक्कम कर देबो। चुप। खा पी के बीच रोड में सुते रहबो, कोन खोजही हमला? चित्रसेन। काय? ये बाई सती नारी भाई मोरे, एकर पास अग्नि हे। हाँ? माँ कसम। तो तैं पहले नहीं बता? अरे कुछ भी कर दिया, मैं कब से बता, तो मानबे तब। हाँ? आंधी तूफान कुछ ले नइ डरों, लेकिन अग्नि ले डरत हों। अरे बात है। तैं मोला फंसा के रख दे यार। राजा रावण के सोने जइसे लंका ला तो जला के राख कर दिस, तो हमर से दुख छमारल कोन पूछे यार? मोर तो नानकुन लंका हे वो। अब समझे? जा रे भाई जा, दोनों ठन हाथ ला जोड़ के क्षमा। ठीक हे, मैं क्षमा मांगे जात हों। जा यार, जा। तैं मोला मत देखबे। नहीं देखो यार, मैं जात हों, देखत रह। एती ओती, अरे चारों इधर उधर, नीचे ऊपर, और चारों खूंट हो गे अंधियार, और जोड़ी गवा गे अंधियार। जोड़ी गवा गे अंधियार। मैं का कर डारेंव जोड़ी, मैं का कर डारेंव धनी। तैं घर में रहस राजा, दरवाजा में बइठे रहस जोड़ी। तोर छोड़े ले मोला खुला हवा पावत हे धनी। हे भगवान, कोनो मई लोगन के रोए के आवाज असन लागथे दई। हैं? एला का दुख पर गे, एला का तकलीफ पर गे? 1, 1:30, 2 बजे तो रात हा, हैं? एला का दुख पर गे जो रोवत हे? कथे बहिनी हो, नारी के दर्द ला नारी जानथे। हैं? जाके एक नजर नहीं देखथों, एक भाखा नहीं पूछथों, त मोर सही चंडालिन ए संसार में कोनो नहीं होही। का दुख पर गे बहिनी ला? जाके एक भाखा पूछ लेथों। मैं का कर डारेंव जोड़ी? का हो गया? मैं का कर डारेंव जोड़ी? चुप, मत रो। मैं का कर डारेंव धनी? मत रो ना यार, करवइया। ते आधा रात के आवस राजा, आई? मोला हुदर के उठावस जोड़ी। वो ह आधा रात के आय त तोला काबर हुदर के उठाय? हमर घर के ह राइस मिल में बोरा बोहथे। आई, हेमाल हरे। हेमाल हरे। हाँ, हाँ। अउ थके रहय त खाना दे कहिके उठाय। ओ, खाना परोसे बर ए? अउ उही मया हा मोला गजब सतावत हे। चुप, चुप, मत रो, मत रो। मैं का कर डारेंव जोड़ी, मैं का कर डारेंव धनी। मैं भाठा कती जांव राजा, ते छाता धर के खड़े रहस जोड़ी। ते ह भाठा कती जास त काबर ओ छाता धर के खड़े रहय? एला घाम झन पाय कहिके। आई। अउ उही मया हा मोला गजब सतावत हे धनी। मोला सतावत हे जोड़ी, मोला हुल मारत हे राजा। तोर जवानी के डंडा वाला चड्डा हा सुरता आवत हे। संसार में माईलोगन होही, अइसने दुख ल गोहरा के नहीं रोवत होही। हैं? ले, कते जवानी के वहाँ डंडा वाला चीरा चक। ते हाँसबे नहीं या? हाँसे के लिए रोबे का, मैं तो हाँसे के लिए करवासी है। तोर बरे हे, हाँसत हस। हाँ। हैं? तो तोर काय कम गे हे? पाट सिवनी में नाच होथे, चल मोला देखा देबे केहेंव, गलती केहेंव? बने बात ला बोले। हैं? हाँ। त कइसे करिस जानथस? कइसे करिस? नहीं जावन करिस। नहीं जावन करिस, ओतकेच में ओकर हवा में मैं साइकिल के कैरियर में झम से फेंका। आई, अतका हवा? हाँ, गांव वाला मन कपाट दे देथे, नहीं सह सके ना ओकर हवा हवा ला देख के। हाँ। त? दादा। जइसे मैं साइकिल के कैरियर में बइठेंव ना, हाँ, हाँ। रब ले मोर हिंडिल ला धर डारिस। तो तोर हिंडिल हे? ए, साइकिल के, साइकिल के। अउ चलात लेगिस, अउ 1 किलोमीटर जाके उतार दिस मोला। हाँ। अउ जाके भट्ठी में मंदरस अउ घी पी लिस। अई, भट्ठी में मंदरस अउ घी मिलथे? त काय मिलथे? कि मंद अउ दारू ह मिलथे? हाँ, मंद पी लिस। हाँ। त मैं कहेंव, "दू झन हवन, अउ ते दारू पिए हस?" त नहीं लागे। झुम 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 नशा ह चढ़ात हे। हाँ। अउ मेन रोड ला छोड़ के ओलकी कोलकी में दतात हे। बने चला ना कथों, तेह चुपे रह कहिस। चुपे रह कहिस, परिस सपेटा रेती के, रचाक ले गिरा दिस मोला, रोगहा। अरे पगली, कथे अपन पति हा इष्ट देवता हे, अपन प्राणनाथ हे, अपन स्वामी के बारे में अइसे अभद्र शब्द नहीं बोले। मैं सती नारी हूँ ना दीदी। ले, त कोदे सती नारी ह रोगहा कथे? वो मन नहीं कहा, मैं शुरू करे हूँ। हाँ। गिरे हालत में हूँ अउ दंगर दंगर भाग के बेशरम के भुतका में अइया लंबा के गोजा ल टोर डारिस। ये दई गोजा टोर डारिस? हाँ। हाँ। अउ वो गोजा ल टोर के सरसर ले डारा ला सुरल दिस। जम्मो डारा ला सुलर दिस। जम्मो ल नहीं, टिप के दू ठन ला छोड़ दिस। अउ अइसे घुमाइस, पड़ाक, पड़ाक, पड़ाक मारिस। उही दर्द में मैं रोवत हूँ। आई, अतका मार परे हे। हाँ। तोला तो तोर शरीर में लोर के मारे ठिकाना नहीं होही, हाँ? मोर शरीर में लोर नहीं परे, मैं तो कंक्रीट में ढलाए हूँ। अरे पगली, मैं शिशु रोड नहीं कहत हूँ यार, लोर कहत हूँ। हाँ, हाँ। ते देखा, ते देखा तोर जख्म ला। नहीं, जो होगे सो होगे, ते जा तो नहीं देख। मलहम पकड़े हन, लगा देबे, तोर दर्द ह कम होही। नहीं देखबो ते हा। अरे देखा ना यार, काय लजाथस शरमाथस? ते माईलोगन, हम माईलोगन लजाबो शरमाबो, दुख पीरा दूर थोरे होही। हैं? हाव। तोला रे हरामखोर, तोला, तोला। लाज करे तो बनी नहीं आगे, नहीं शरमा या सरली। हैं? साड़ी ला पहन के गली गली घूमत हस। का होगे भाई? एकर चाल। हाँ। अतका घटिया चाल एकर तो बताओं काला मैं हा। का होगे? एला काबर फेंकत हस? ये तो शौकी हे का हो? शौकी नहीं, लुगड़ा हरे, उकरे हे। हे, कइसे करिस? वो लुगड़ा ला पहिने हे, चाल वाला। तोला बंगाली खोल देते, लुगरा नहीं पहनते रे। पागल अकल हो गया यार। कइसे? माँ कसम लुगरा नहीं पहने भाई मैं। मैं नहीं पहने। भगवान कसम नहीं पहने यार। मैं पहने हूँ। दिमाग खराब करथे। मैं गांव के पंच हूँ, समझे? हाँ, हाँ। ये गांव के मैं पंच हूँ, नीति नियम मैं करथों। 8 दिन के बाद 300 रुपया दंड देथों। कइसे के बात करथस गा? सुनत हो भैया? हाँ। ये लुगड़ा ला पहिने तो पहिने हे, मोर करा के एक ढोंगही चाल चलत हे। कइसे बता? मोर संग भेंट लागत हे। लुगड़ा पहने बने करे भेंट घलो लागे रे। भगवान कसम भाई भेंट नहीं लागे भाई। नहीं लागे। माँ कसम नहीं लागे यार। माँ लागे। रिस लागथे ना जी, रिस लागथे। बता। सुन ना गा। कइसे? भेंट लागे त लागे। हाँ। पोटारे। भेंट लागे, लुगड़ा पहने अउ पोटार घलो दे। कइसे पागल असन बात करबे? माँ कसम भाई मैं नहीं पोटारे यार। कली पोटारे? भगवान कसम नहीं पोटारे यार। मैं पोटारे। रिस लागथे ना जी। तो दिमाग ला का होगे गा? गुस्सा लागथे ना वो। अतका तोर गलती ये ह करे हे, ते काबर ओकर गलती के इल्जाम अपन सर लेथस ते ह? सहे नी सकूं ना। वाह। हाँ। अउ सुन ना भैया। कैसे? पोटारे तो पोटारे। हाँ। एकर चाल ला काला गोठियावं गा, सरी टमड़े देहे वाला तो का। ये बाबा महाभारत तेरे। ए! काय बे? भेंट लागे पोटारे। अउ चमड़ौला के सिस्टम का हे रे? ते पागल वागल होगे बे? हैं? ना मैं भेंट लागे हों ना पोटारे नों, ना लुगरा नों, टमड़े नों बे मैं। नहीं टमड़े। माँ कसम नहीं टमड़े हों। तोर बात में मोला संदेह जात हे। काय? सब चीज ला मैं करे हों, मैं टमड़े हों, मैं पोटारे हों कथस बे। मैं हा बाई पर जाके माफी मांग, बोले कहाँ गे रहेस? ते अग्नि हे कहे ओकर करा। ओकर से अग्नि होने वाला। लुगड़ा मैं पहने। मतलब लुगड़ा ते पहने रहे? हाँ। भेंट ते लागे? हाँ। पोटार भी दे यार। हाँ। अउ टमड़ भी दे। नहीं टमड़ों रे भाई। कैसे? ओकर अग्नि ला पता लगाओं रे। चित्रसेन। काय? ओ बाई हा आगी धर के नहीं बोलत हे मोर भैया। ओ जुबान रूपी, शब्द रूपी अग्नि बोले तो आगी ल पता करत हे। अरे, गलती हो गे। इसने में कब सक भोरहा का जतिक खाते। हाँ, ठीक है। ये चित्रसेन, हाँ। तोर नाम से मैं मार खाए हों। हाँ, हाँ। खैर कोई बात नहीं, छोटे भाई हरस। लेकिन अभी भी समय है भाई, दोनों ठन हाथ ला जोड़ के क्षमा के भीख मांग ले यार। ए, बाई मोर। अबे! उल्टा सीधा अगर बोलबे ना, जबान खींच बाई मोर कबे दाई लतियाही, मैं साइड हो दूं भाई। बाई मोर, त गलती का करे? गलती तोर यार। हाँ, त बाई मोर अतकिच कहे हंव। अब आगू का कहूँ तेला ये जानत हे? हाँ, त ओला साले नहीं बोलते? साले कैसे होही बाई, ओकर टाइम में तो होही। टाइम वाला, भारी बाई मोर, गलती हो गे, एकर लिए हाथ जोड़ के, शीश नवा के एक बात कहूँ, मानबे? बोल दे यार, बोल दे। अपन गलती के एहसास होगे ना? हाँ। हाँ, मानहूँ, चल। मानबे? I love you. तो यार, इस बस्ती में तो घूमने दुकान को बाप के बेटी नीचे बैठ गया। शरम कर रे, शरम कर रे, शरम कर रे। काबर? ओको कन इज्जत रही, तहू आज पाटसिवनी ग्राम में लीलामी होथे तोर इज्जत ह। कैसे? जवान माईलोगिन ह गले में रस्सी बांध के बइला सन घसीटत ले, तोला शरम आथे रे बइला? मैं बइला हूँ? मने करत हे, मैं बइला हूँ, घिंचत लेगत हे, काबर जानथस? कहाँ लेगत हे रे बइला? एकर रबी फसल में दते रहे हों, तेकर सेती। सुना तेकर गोठ ला, हैं? कतका बड़े घटिया शब्द बोलत तेला। काय बोलत हे वो? कतका पढ़ंता हे मोर करा आके वहाँ इंग्लिश में बात करत। इंग्लिश में? हाँ तो? अरे बाप रे, काय बोलत हे वो? I love you, I love you, वइसे कथे मोला। तोला? अउ ते ह मोला? चल हट। क्या बात बे पढ़ंता। कैसे? सियान हो गए पर भी तो अभी तक आंगनबाड़ी के दरवाजा कतिक रहे ते नहीं देखे हस। अब इंग्लिश वर्ड में बात करत हे, I love you English word है, समझे? मोर से ज्यादा भकवा ए हरे। मोर गांव के छोटे छोटे लड़का लड़की मन ह सब इंग्लिश बोलथे, त ओतके ल मैं नहीं जानों। कैसे जानथे रे? लव ला, लव। इंग्लिश में का बोलथे? इंग्लिश में जैसे कि हम हिंदी में प्यार कथन तैसे। इंग्लिश में का बोलथे? लव। अउ हिंदी में? प्यार। छत्तीसगढ़ी में? माया। अउ उड़िया में? मुँह तो चोहू से कथे। इंग्लिश में लव, हिंदी में प्यार, छत्तीसगढ़ी में माया, उड़िया में मुँह तो चोहू से, होल पाहू से कथे। ए मोर गांव के लड़की। लड़की है रे। मैं गांव के लड़का। हाँ जी। गलती के लिए हाथ जोड़ के शीश नवाए। शीश नवाए। हैं? हाँ जी। लव मतलब प्यार। प्यार। तो एकर साथ में प्यार से नहीं रहो तो का 12 महीना धनुष बाण तान के रावण कब आही कहिके देखत रहा। हे भगवान, अभी तक समझ नहीं पात रहे गाय का। लेकिन अब समझे भाई। अब समझे। एकर बोले के मतलब ये है कि एक ठो तालाब में रहना, का मगर से का मगर से दुश्मनी करना। तो गांव में अगर रहना है, छोटे से बड़े से हर कोई से ना, सब ला प्यार मोहब्बत से रहना चाहिए। प्यार मोहब्बत से ये रहना चाहिए। वो इंसान के धर्म ये दे भाई। भैया, काय? मैं तो तोला साधारण समझत रहे हों। साधारण नहीं हों भाई, मैं सचमुच सोचे जाए ना, ये तोर मति ह समुद्र रे भैया, समुद्र रे गा। समुद्र रे, समुद्र रे कथे, तले तो तोर डोंगा ह नहीं चले। ए, डोंगा वाला। ये बाई हा कार्तिक भगवान की पूजा करे जात हे। ठीक है। एकर संग में जाबो तो हमर मन के माफ के चल भाई, चल, चल भाई, चल। आगे आगे मैं जाथों, पीछे पीछे ते आ। जय हो। नारी के महिमा लगत के गोहारा, नारी हवे देवी अवतार, नारी हवे देवी अवतार, नारी हवे देवी अवतार। शक्ति स्वरूप हे, ज्योति स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। स्वरूप हे, ज्योति स्वरूप हे। जय हो माई। मैं